ओकर मतलब बानक लागे ना देउ ना उ उ हम पकड़े नहीं उ ना काटेला लेकिन डंक मारे वाला हिसाब से ना और पूंछ पकड़ी चाहे देह पकड़ी कौना हिसाब से पकड़े के वो हिसाब से पकड़े पहले सांप के कंडीशन देखे के पड़ी सांप गुस्सा भइल बाकी क्वेश्चन में हिसाब से काम करे के पड़ी अभी तक ले कितना उ तो अभी तक ले कोनो गिनती कले दिन 15 20 गो तक ले भी नमस्कार दर्शक बिंद हम बानी राधेश्यम पटेल रुवालो देख रही बानी घंटाघटर टी वी फिर एक्सक्लूसिव वीडियो रिपोर्ट लेकर रुवालू के बीच में आ गए बानी हमनी के बानी सन बारह जिला के जितपुर सिमरा उप महानगर पालिका के गढ़ी माई मंदिर परिसर में आ एक जने अपने के सांप पकड़े वाला युवक से के आज मुलाकात करावे ले चलते बानी आ वहाँ के जितपुर सिमरा के ही अपने के एक युवक बानी जे की अपने के बाल्यकाल से ही सांप से खेलते आ रहा बानी बड़ा परसा में कहीं भी अपने के सांप पकड़े के होला तो वहाँ के बोलाओ जला आ सांप अपने नाम सुन के ही डर जाने गहुँन अजगर वैसा एक एक क्विंटल के सांप वहाँ के पकड़ के आ उधार कर ले बिरनी मोज के छाता भी वहाँ के अगर कोनो आपत्तिजनक स्थान में लागल बा तो वहाँ के वहाँ से उड़ा देवे आई वहाँ से हम अपने के मिलवाओले चल आई के साथ में बड़े दीपक नेपाल आई यहाँ के घर पड़ेला अपने के जीतपुर के नगौल में नमस्ते स्वागत बा अपने के

साँपभि बाहानो ऊ एकदम होसियार प्राणी हो आदमी सोचेला कि खालि आदमी होसियार बाँप सबै एकदम उ रहेला आदमी आदमी आदमीको अट्याक गरेला कि के एगो जन के एगो उ बानु हामी न सब नि साँप बिबान एकदम होसियार प्राणी हो अपने एकह कुंडल के भी सांप पकड़ के जंगल में ले जाकर फिर छोड़ देवे आ आई पूरा फ्री सर्विस अपने के दे बा बानी बारह परसा के लोग के क्षेत्र में अपने के कहीं भी सांप लौकल चाहे अपने के घर में घुसल बा चाहे कहीं तो अपने ही के लोग बोलावे ला पहले तो अपने के गुरु बांतर जाने नी कि कोला हा हाँ मेन बात तो बाक़ी सांप के विषय में आदमी हमारा बहुत आदमी ये प्रश्न करेला कि अपने के सांप का ना काटेला अपने के लगे मन, को मंत्र हो चाहे जादू हुई कहे तो बहुत आदमी भी कहेला के सांप काटी तो झाड़ से भी ठीक होला कहे ला तो एकदम गलत बात बा बाँप काटी तो सीधे नारायणी हॉस्पिटल बिगज जाए के पड़ी तो कहला कि आदमी जढ़ पिये न जहिर पियेलाको झाड़फूक करी तो ठीक ना नई पाँच सौ से ज्यादा साँप पकड़ा से बहुत ज्यादा

फेसबुक मे कमे बाेसबुक युट्युब च्यानलकै नाम दीपक नेपाल स्नेक सेभर युट्युबमा फेसबुक फेसबुकमा दीपक नेपाल नाम प्रोफाइल प्रोफाइलमा साप पक्र बड़का साप पक्रल फोटो बा फोन नम्बर पढ़ले त घर माई त साप कहीँ पकडे जानी त उहाँ त के मिलत हो ना, इनाम नान आदमी बारे कि जा सा पकड खातिर त हिन्दू धर्म मे साप के भगवान रूपमा लमी त बुढ पुरान आदमी सबै पैसा के दे देवेलन मे पढ नै अच्छा साप के प्रजाति बारेमा अभि तकले के पकड़ चुकल बानी जा जङ्गल चुल साँप त देखे हामी के नेपालमा तिनै गो प्रजाति साप मिले एको कोब्रा एगो करेट एगो भाइपर भाइपर के मतलब का होला कि उ साप भाइपर प्रजाति साप इ विश्व के सबसे खतरनाक साप होइप टाइप के करेट ना करेट से खतरनाक साप हो भाइपर काटेला त रगत माने मुन रहेला पुरा जमा दला जहाँ कटले बा उहाँ साप सड जाला उ खतरनाक किसिमको साप हो यी ेट भैल गोवन गोबन भैल नर्मली साँप हरेक बात नै को साप काटी साँपको फोटो खिच के हरेक वाट्सएप नम्बरमा वाट्सएप नम्बर अन्ठानब्बे सोह्र बिस पचास अस्सी है अहिले भेज भेज के हरे यही नम्बरमा फोन गरेर पूच नै अस साप काट कति गरेको पढी त हम अपने के बता सकेन अस्पतालले कोनो जरुरी नै अस्पताल त देखि अस्पताल त जाकै पढी माने साप रहेला न तिन किसिमको साँप रहेला भी का कि कहाँ रहवन्द साप बनो गोबन्दप प्रजाति प्रजातिमा कोबरा प्रजाति जो साप रह गोबन भएल चाहे किङ्करा भए चाहे को साप भए उ साँप का होला कि एकदम टाइप के रहेला आदमी के पत का न काटेला बाइचान्स काटिल त आदमी का होला कि हाबन साँप काट दिरेक मरे लेकिन उ गोबन्द साप असन हो कि के काटिनु त दस पन्ध्र गोरेको हिऊर डालटेला ना त बिना जडिक ऊ काटेला कि आदमी के चेतावनी का हम यहाँ बानी बानीर सामने मत आब किना जे काटेला आ करेट करेट बा त उ डाल के काटी चाहे अस दि त उ लगे कि अनि करेट साँप काटेला त आदमी के थापी ना लगेला कि यो कट लेबा एकदम छोटा काटेला काटेल के होला डेंजर अपने के डेन्जर जन साँप होला ससे डेन्जर है वाइपर प्रजातिक लेकिन हम इंडिया में तो मिले रसर वाइपर लेकिन हमने के नेपाल में साँप ना मिले गाँव घर में ही मिले जंगले में मिले माने उ साँप के आदमी कितना सूखा साँप सोचलन मुड़ी चपटका रहला सिमरा पार्क में से रेस्क्यू कर ले रन एक दिना नाम रहे ग्रीन पीड वाइपर ग्रीन पीड वाइपर बेम्बू पीड वाइपर ये सभी के दू चार किस्िम के मिले भी हमने के जंगल में मिले आ जंगल में हरा साँप पहन के लौकी तो सामने वामने मजाई एक बात बताए कि सांप अगर घर में बा चाहे कहीं नहीं अपने के डेहड़ी में बेरी में घर में अपने के छान में भी अपने के रह ला चाहे अपने के धान के बोरा वरा में भी जाके घुसिया जा लसन तो सांप देखते मात्र मातर हमने के सचेतना अपना खातिर का करे के सांप लौकी न अपने के कहीं भी तो करे के पड़ी त्या कर जहाँ भी सांप बा वोकर, से दूर में ही बैठे के पड़ी वो हाला वहाँ मतलब कोनो भी मतलब

जन जहर रह ला जल्दी से जल्दी के शरीर में फैल जाला तो साँप कोनों भी सांप काटी ऐसा के भूई वैसा भूई चाहे कैसन गंदा रही चाहे कैसन में पहले लेटे के, के बाद सुते के बाद डरे के तन का भी डरे के नहीं के गोबर साँप काटी चाहे करे को काटी डरे के नहीं के तो भूई में सुते के बाद पहले आकर बाद में कोई आदमी से कह के मान फोन लगा बा, के बा एम्बुलेंस के खेता आदमी चीर देवे पट्टी नस बांध बनने बहुत के ब्लड सर्कुलेशन रुक जाला मर जाला मेन में बा बात के आदमी बान बुर्बक रह ज्यादातर आदमी बुढबक रहला जन आदमी जति एक आदमी जति कि बात या दौडा के बहुत पिसले में के बहुत पहिले रहे कि ज्यादा शिक्षा नै न समय में आदमी सोचत रहे कि हाँह सा बाँधेम जोरसे बाधेम त यहाँ जिर उपर न जाम्ब हामले पानी अभी ले मोटामोटी बीस पच्चीस जना ज्यादा ना बीस पचीस जना से भेट बल बा जरा जकह साँप कटले रहे जहर वाला चाहे बिना जहर वाला जोर से बांध दिले ना हाथ के अँवरी ऐसे हो गए बा सीधा नहीं क्यों। वो, के हो कहे कि ब्लड सर्कुलेशन बंद हो गए नस डैमेज हो गए नस डैमेज हो तो गए तो ये हाथ काम ना करत रहे अच्छा अस्पताल में सांप काटल आदमी के ले जाए जल तो कितना घंटा के भीतर में वहाँ सुई दवाई होखेला तो अपने के जहर धीरे धीरे निकल जा असन बात है मेन बात बाकी हॉस्पिटल में भी अपने जाए तो डॉक्टर पूछे ला कौन साँप कटले बाँप कैसा है अपने शरीर में क्वेश्चन लक्षण होता है वही हिसाब से भी इलाज करी डॉक्टर तँप काटी तो वह घबरा मेन बात घबराबे के नहीं के भूमि में सुत के एम्बुलेंस के बोलाब के बा एम्बुलेंस आई तो एम्बुलेंस में भी सुत के ही जाए के बा साँप काट साँप काट दी साँप का दी ना के तो हम साँप काट के एने सुना एने सुना कह के गाँव में चिल्लाए के के साँप काट दी एकजनाको केको भए एम्बुलेन्स एमबुलेन्स बोलाएको भए तुरुन्तै हस्पिटल जाइएको भए को विश साँप काटिँदा चलि बातचित गर्ने बहुत बहुत धन्यवाद थ्याङ्क यू धन्यवाद